अस्सलाम वालेकुम नाज़रीन, एसएस न्यूज़ का गना हुआ है आयशा सजाद। नाज़रीन सबका पहले वक्त की हेडलाइंस से नजर में जनासी। घोटी में धाड़ेल अंजो पुलिस चौकी ते हमलो, ब एहलकार शहीद, एक जख्मी। धाड़ेल शहीद एहलकार जो हथियार भी खड़ी वया। रहीम यार खान में पुलिस ऑपरेशन दौरान धाड़ेलन तरफा जदीद हथियार ऐं रॉकेट लॉन्चरन से फायरिंग। राजनपुर में भी पुलिस जो दोलानी लोन गैंग खिलाफ ऑपरेशन जारी। कोहिस्तान जो मुख्तलिफ हंधन ते लैंड स्लाइडिंग सबब शारा कराक्रम बंद। केतरा मुसाफिर गाड़ियों में फाथल। गिलगित बल्तिस्तान जो मुल्क के मुख्तलिफ शहरन से जमीनी राब्तो कटियल। आज़ाद कश्मीर में बरसाती वहकरन ऐं लैंड स्लाइडिंग सबब मरकजी शहर नीलम बंद पियल। दरिया पंचगोरा में हेठी सतह की बोड सबब तेमर गृह शहर में पानी दाखिल, एमरजेंसी लागू। इमरान खान ऐं बुशरा बीबी जे गैर शरही निकाह केस की ॿुधणी अॼु थींदी। इमरान खान जे दोस्त ओन चौधरी तरफां बतौर बयान कलम बंद कराइण जो इम्कान। बुशरा बीबी ऐं इमरान खान जे निकाह में ओन चौधरी गवाह तौर शामिल हो। उन खां पहिरियां निकाह में मुफ्ती सईद जो चवण हो त वज़ीर आज़म बणजण लाइ इमरान खान बुशरा बीबी सां इद्दत में गैर। नाज़रीन ही हुयूं हिन वक़्त ताईं जो हेडलाइंस। वधीक तफ़सीली ख़बरूं असांजे यूट्यूब चैनल ते ॾिसंदा। असांजे यूट्यूब चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।